महविश आज डॉक्टर से चेकअप करवा कर आई थी। वो हामिला थी। वो ये खुशखबरी अपने शोहर को देना चाहती थी, लेकिन शोहर घर आते ही लड़ने लगा। चली जाओ मेरी नज़रों से दूर, मैं तुमको देखना भी नहीं चाहता। वसीम अपनी बीवी को गालियाँ दे रहा था। वो बीवी जो कुरान की हाफिज़ा थी। तुमसे शादी करना मेरी ज़िंदगी की सबसे बड़ी गलती थी। मैं पागल था जो तुमसे शादी की थी। महविश ने कहा, वसीम क्या हुआ? वसीम ने कहा, बस खुदा के लिए मुझे मुआफ़ करो। मैंने जो तावीज़ ला कर दिया था तुमने वो फेंक दिया। फिर दम किया हुआ पानी जो पीर साहब ने दिया था वो भी तुमने नहीं पिया। तुम नाफरमान बीवी हो। महविश ने कहा, वसीम अगर मैं तावीज़ ना पहनूं तो नाफरमान? अगर मैं दम किया हुआ पानी ना पीऊं तो नाफरमान? ये क्या जहालत है? वसीम मैं पढ़ी लिखी अक्ल रखने वाली लड़की हूँ। तुम मुझे किस तरफ लेकर जा रहे हो? और तावीज़ मैं इसलिए पहनूं कि तावीज़ पहनने से मैं जल्दी हामला हो जाऊंगी और बच्चा जो होगा वो लड़का होगा। वसीम को गुस्सा आया। बदबख्त औरत, अपने शोहर से ज़ुबान लड़ा रही हो। अरे ओ बदबख्त औरत, इससे पहले कि मैं कुछ कर बैठूं, उठ और निकल जा मेरे घर से। महविश ने कहा, वसीम बात कुछ है नहीं, आप इतना कुछ बोल रहे हैं। वसीम ने कहा, मैंने तावीज़ लेकर दिया, तुमने नहीं पहना। दम वाला पानी भी नहीं पिया। दम किया हुआ पानी पीती तो लड़का पैदा होता। महविश ने कहा, वसीम क्या दम किया हुआ पानी मुझे लड़का देगा? वसीम ने थप्पड़ मारा। बालों से घसीटते हुए महविश को घर से बाहर निकाल दिया। काफिर औरत, चली जाओ मेरे घर से। वो हाफिज़ा उठी, आंसू साफ करने लगी। वसीम आप गलत कर रहे हो। आप कौन से ज़माने में जी रहे हो? क्यों कर रहे हो ऐसा? मेरी बात सुन लें। मैंने किसी पीर के पास नहीं जाना। सारा मोहल्ला इकट्ठा हो चुका था। महविश रो रही थी। वसीम देखो, मैं तुमसे कुछ कहना चाहती हूँ, मेरी बात तो सुन लो। वसीम ने पीर साहब को फ़ोन किया। बाबा मुर्शद, मेरी गुस्ताख बीवी ने वो दम किया हुआ पानी फेंक दिया है। मुर्शद बाबा ने कहा, पुत्र ये गलत है, तुम उसे मेरे पास ले आओ, मैं चिल्ला करूँगा उसके नाम का। वसीम कहने लगा, महविश तुमको मेरे साथ बाबा जी के पास जाना होगा। महविश ने कहा, वसीम देखो, ये हमारे घर का मामला है, क्यों इसमें किसी अजनबी को लेकर आ रहे हो? वसीम ने कहा, वो अजनबी नहीं है, मेरे पीर हैं। महविश ने कहा, वसीम मैंने किसी पीर के पास नहीं जाना। वसीम ने गालियां देना शुरू कर दी। बात बढ़ते बढ़ते तलाक तक जा पहुंची। जब महविश ने बताया कि अब उसे किसी पीर के पास जाने की ज़रूरत नहीं, तो वसीम ने खुश होने की बजाय महविश पर इल्ज़ाम धर दिया कि उसके पेट में पलने वाला बच्चा भी मेरा नहीं है। झगड़ा बहुत बढ़ गया। गुस्से में वसीम ने महविश के पेट पर टांग मारकर तलाक दे दी। महविश रोती हुई दागदार दामन लिए, तलाक का धब्बा माथे पर सजाई, किस्मत पर रोती हुई चली गई। वसीम अकड़कर गालियां दे रहा था। बदजात औरत, शोहर की इज्जत करना नहीं आती, ऐसी औरत को काट डालना चाहिए। वसीम के माँ बाप को पता चला तो उन्होंने आकर बेटे को समझाया कि तुमने बहुत गलत किया है, ऐसा नहीं करना चाहिए था। वसीम ने कहा, आप लोगों को नहीं पता, वो खुद को पता नहीं क्या समझती थी। जब घर पहुंची तो उसकी हालत बहुत ख़राब थी। उसके घर वाले उसे अस्पताल ले गए। उसका 2 माह का बच्चा अब मर चुका था। महविश की भी हालत बहुत नाजुक थी। डॉक्टर ने बताया कि पुलिस केस बनता है, मगर महविश के घर वालों ने महविश के कहने पर कुछ ना किया और सब कुछ अल्लाह ताला पर छोड़ दिया। महविश के लिए बहुत बड़ा सदमा था। आज उस बात को 1 साल गुजर चुका था। वसीम ने दूसरी शादी कर ली थी। इधर महविश के घर वालों ने भी महविश की दूसरी शादी कर दी थी। इस बार जो लड़का मिला था वो एक सच्चा मुसलमान था। चूँकि वो पढ़ा लिखा तो नहीं था, लेकिन वो इस्लाम को बहुत करीब से जानता था। महविश हाफ़िज़े कुरान थी। मुदस्सर महविश का दूसरा शोहर महविश से कुरान पाक की तिलावत सुना करता था। ज़िंदगी में फिर बहार आने लगी। मुदस्सर बहुत ही अच्छा था। बहार महविश नई ज़िंदगी जी रही थी। महविश को अल्लाह पाक ने एक खूबसूरत बेटा अता किया। मुदस्सर और महविश बहुत खुश थे। महविश कभी कभी अपने पहले बेटे को याद करके रोती थी। मुदस्सर हमेशा यही कहता, महविश माजी एक बुरा ख्वाब समझकर भूल जाओ, हर कोई अल्लाह के हजूर अपने किए का जवाबदेह होगा। मुदस्सर का साया महविश के लिए सुकून था। इधर वसीम आज भी माँ बाप से अलग रहता था, लेकिन वो तावीज़ और आजकल के झूठे पीरों पर यकीन रखने वाला आज भी था। वसीम की दूसरी बीवी पहले भी तलाक याफ्ता थी। उसने सोचा, पहले ही मुआशरे के सर्द हवाएं झेल के आई हूँ, अब जो शोहर कहता है वही करूँगी।
کبھی جو بخار یا سر درد ہو جاتا تو وسیم اپنی بیوی کو لے کر پیر صاحب کے پاس چلا جاتا۔ وہ پیر وسیم کی بیوی جس کا نام اقصیٰ تھا اس کو دم کرتا، اس کا ہاتھ پکڑتا۔ اقصیٰ کو برا تو بہت لگتا مگر وہ خاموش رہتی۔ اس کو اس پیر سے ڈر لگنے لگا تھا۔ اقصیٰ نے ایک دفعہ اپنے شوہر وسیم کو بھی بتایا مگر وسیم نے الٹا اقصیٰ کو ہی ڈانٹ دیا۔ اقصیٰ کو پہلے ایک شوہر چھوڑ چکا تھا، دوسری دفعہ وہ طلاق کا صدمہ برداشت نہیں کر سکتی تھی۔ اسی ڈر سے وہ سب کچھ برداشت کر رہی تھی۔ وہ خاموش رہتی، وسیم کے سخت لہجے بھی سہ لیتی۔ ادھر مہوش اپنے شوہر کے ساتھ عمرے پر جا رہی تھی۔ اللہ کا شکر ادا کر رہی تھی کہ اس کا شوہر اپنی پلکوں پر بٹھا رکھتا تھا۔ مہوش بہت خوش تھی۔ وسیم اپنی بیوی اقصیٰ کو لے کر ایک دن پیر صاحب کے پاس گیا۔ پیر جی دعا کریں ہمارا بیٹا ہو۔ پیر صاحب نے اقصیٰ کے پیٹ پر ہاتھ رکھا اور آنکھیں بند کر لیں۔ کچھ پڑھنے لگا اور کہنے لگا اپنی بیوی کو 20 دن لگاتار لے کر آؤ، میں دعا کروں گا، بیٹا ہی ہوگا۔ اقصیٰ بہت روتی تھی، یا خدا میرے شوہر کو سمجھ عطا کر، وہ غیر مرد مجھے چھوتا ہے، میں کیا کروں؟ اقصیٰ جیسی نہ جانے کتنی لڑکیاں ان پیروں کی حوث کا نشانہ بن رہی تھیں۔ کچھ دن گزرے، وسیم کام میں مصروف رہنے لگا۔ پیر صاحب اب دعا کے لیے وسیم کے گھر آنے لگے۔ اقصیٰ کو حوث بھری نظروں سے دیکھتے۔ ایک دن اقصیٰ نے وسیم کو بتایا، لیکن وسیم کو یقین اتنا تھا پیر صاحب پہ کہ وہ کچھ سننا نہیں چاہتا تھا۔ اقصیٰ بے بس ہو گئی تھی۔ وسیم پیر صاحب کے خلاف کوئی بات سننے کو تیار نہیں تھے اور ادھر پیر صاحب اس کو اپنی حوث کا نشانہ بنا رہے تھے۔ ایک دن وسیم گھر نہیں تھا، اقصیٰ سو رہی تھی۔ پیر صاحب گھر آئے، انہوں نے اقصیٰ کے ساتھ بدتمیزی کرنا چاہی۔ اتنے میں وسیم گھر آ گیا، دیکھا کہ پیر اقصیٰ کے کمرے میں ہے۔ وسیم جیسے ہی کمرے میں داخل ہوا تو دیکھا پیر اقصیٰ سے بدتمیزی کر رہا تھا۔ وہ غصے میں پاگل ہونے لگا، پیر کو تھپڑ مارا، گالیاں دی۔ اقصیٰ ڈر گئی۔ وسیم نے کلہاڑی اٹھا کر اقصیٰ کے سر پر مار دی۔ بے غیرت عورت، میرے پیچھے سے یہ کام کرتی ہو؟ اقصیٰ وہیں پر دم توڑ گئی۔ وسیم نے جھوٹے پیر کو بھی کلہاڑی مارنا چاہی مگر وہ پیر جان چھڑوا کر فرار ہو گیا۔ محلے والوں کو پتہ چلا، سب اکٹھے ہو گئے۔ نیوز چینل والے بھی پہنچ گئے۔ ٹی وی پر نیوز چلنے لگی، شوہر نے بیوی کو غیرت کے نام پر قتل کر دیا۔ مہوش بھی نیوز دیکھ رہی تھی، وسیم کو دیکھا اور چیخیں مارنے لگی۔ وہ ڈر گئی تھی، یا اللہ اس بدبخت نے کسی معصوم کو مار ہی ڈالا۔ آخر کیا قصور تھا اقصیٰ کا کہ ایک جاہل مرد کی جہالت نے ایک عورت کی جان لے لی؟ یا اللہ ہم سب کو سیدھی راہ پر چلا۔ اللہ تعالیٰ کے احکامات کیا ہیں اور ہم کو کس طرف چل رہے ہیں؟ خدا کے لیے اس طرح کے جھوٹے پیروں سے بچیں۔ یہ کہانی بنانے کا مقصد صرف جھوٹے پیر اور کچھ حقیقت سے پردہ اٹھانا ہے، اور میں ہرگز پیر مرشد کے خلاف نہیں ہوں۔ یہاں سلطان باہو، پیر مہر علی شاہ، داتا حجویری گزرے ہیں، وہ ہستیاں اب کہاں آئیں گی اس دنیا میں؟